जेतिरो घणो सोचींदे उन खां वधीक अज़ियत ऐं तकलीफ़ ऐं परेशानी में याद रख ए इंसान पंहिंजी सोच खे ख़त्म न कंदे त इहा सोच तोखे उन मोड़ ते वठी वेंदी जो बाद में तोखे वापसी जो रस्तो बि नज़र न ईंदो। ख़ुदा जो कसम ग़लत ॻाल्हि नथो कयां। काफ़ी सारा इंसान जेके सोच जा शिकारी थी विया उहे आख़िर में वापसी में मोटी न सघिया, ख़ुदकुशी करे पाण खे मारे विया। छा हासिल थियो? कुझु बि न। याद रखो सोच जे वक़्त में पढ़ंदा कयो ला हौल वला कुव्वत इल्ला बिल्लाह, ला हौल वला कुव्वत इल्ला बिल्लाह पढ़ण सां अल्लाह पाक जो मौजूदो तूं पाण अखियुनि सां ॾिसंदे। उन वक़्त में तुंहिंजो दिमाग़ रिफ्रेश थींदो। पर यकीन रख रब पाक जे क़ुरान पाक उहो किताब आहे जे अल्लाह पाक उन माना हर मर्ज़ जी क़ुरान पाक में शफ़ा रखी आहे, पर असां इंसाननि खे यकीन ऐं अक़ीदो कोन्हे। याद रख ए इंसान सोच तुंहिंजी ख़्यालातनि खे वधाईंदी आहे। उहे ख़्यालात तोखे परेशानी खां बग़ैर ॿियो कुझु बि न। परेशानी में ईंदे हज़ारे बीमारी थी वञे, पंहिंजो पाण खे तकलीफ़ ऐं अज़ियत ॾे। याद रखो परेशानी में इंसान पंहिंजी हयाती बि खुटाए थो। परेशानी में इंसान पंहिंजो पाण खे मर्ज़ी बि बणाए थो। याद रखे अल्लाह जी ख़ल्क़ल इंसान ज़ात रब जी ज़ात खे नज़र अंदाज़ न कंदा कयो। अल्लाह अकबर जो सॾु थिए त फौरन रुजू कयो अल्लाह पाक जी तरफ़। छो? जेको ॾेई न पचारींदो आहे उहो ई त ख़ालिक़ अकबर आहे। रब जे तुंहिंजे साह खे ताक़त ॾिनी आहे, क़ुवत ॾिनी आहे, उहो केरु आहे? ख़ालिक़ अकबर। खाराईंदो केरु आहे? अल्लाह। जीआरींदो केरु? अल्लाह। उथारींदो केरु? अल्लाह। सुम्हारींदो केरु आहे? अल्लाह। रब जी बग़ैर इजाज़त न वण जो पतो बि नथो हिले। याद रख रब खे अॼु तूं नज़र अंदाज़ थो करे। ख़ुदा जो कसम को वक़्तु अहिड़ो हूंदी जो तूं अल्लाह खे मिनतूं कंदे थी यादि मूंखे हिकिड़ो दफ़ो वरी दुनिया में मौक़ो। मां जिन कमनि खे नज़र अंदाज़ कयो, जिन इबादतनि खे नज़र अंदाज़ कयो, मां उहे वराए थी करे न जेको मौत मलकल मौत मथां ईंदो। याद रखो ये अल्लाह जी ख़ल्क़ल इंसान ज़ात मलकल मौत इज़राइल अलैहिस्सलाम प्रिंसिपल न आहे जो तोखां रिश्वत वठी तोखे जान छॾे। प्रिंसिपल हेड मास्टर न आहे जो कंहिंजी सिफारिश ते तोखे हथ करे छॾे। न, उहो अल्लाह सां सचो आहे जे कम लाइ अचे पंहिंजे कम खे कई वञे। याद रख वक़्तु जॾहिं मथां ईंदो आहे न मौत जो, उन वक़्त में हिकिड़ो वॾो एहसासु थींदो। कहिड़ो? त काश मां रब जे सजदे में छो न हुयमि जो मूंखे मौत मिले। मां रब जी नमाज़ में छो न हुयमि जो मूंखे मौत मिले। मां अल्लाह जे घर में छो न हुयमि जो मूंखे उते मौत मिले। तो रब खे हाणे नज़र अंदाज़ थो करे। ख़ुदा जो कसम उहो वक़्तु बि ईंदे जो क़बर में अंदरि पियो हूंदे रब तोखे नज़र अंदाज़ कंदे। जज़ाकल्लाह ख़ैर। मां सलाम।